संगवारी हो, आंसो के साल 2023 के पहली सावन सोमवार के आप मन ला अउ आप मन के परिवार ला गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, आप मन सावन सोमवार के उपवास रथा कि नहीं? मैं तो नहीं रह सकूँ। अउ कोन कोन हा जेन मन जल अभिषेक करेला, मतलब शिवलिंग म पानी, मतलब जल चढ़ाए ला जथा कांवर म रख के, आप मन के गांव साइड जथे कि नहीं? हमर गांव साइड तो जथे, लेकिन हमर गांव के मन नहीं जाए। हमर गांव के पास म हवे एक ठी गांव केंदा, उहाँ के मन जथे। हमर गांव लगभग 3 किलोमीटर जथे। पिकअप वगैरह भी करथे अउ कुछ दूर पैदल भी चलथे। आसो दू ठी सावन हवे बोलथे, अउ कैलेंडर म भी दिखा हे। कैलेंडर ला हिंदी म पंचांग बोलथे, छत्तीसगढ़ी म का बोलथे, मोला तो नहीं मालूम हे। अगर आप मन ला मालूम होही त जरूर बतइहा, काबर कि मैं ह गांव देहात के रहइया हूँ, त मतलब शुद्ध छत्तीसगढ़ी, मतलब ठेठ छत्तीसगढ़ी भी नहीं आए अउ ठेठ हिंदी भी नहीं आए, मतलब दोनों मिक्स होथे। हिंदी, अंग्रेजी, उर्दू सबे मिंझरा बोलथन। अउ ओखरे वजह से ए साल सात ठन सावन पड़ही, मतलब आप मन ला सात ठी सावन सोमवार के उपवास रहे ला पड़ही। पहली तीन या चार ठी सावन सोमवार उपवास रहत रहे होही ह, त ए साल सात ठी। अइसे लगत हे, मतलब ए साल ज़्यादा मनोकामना आप मन के पूर्ण होही। जितना भी उपवास रथा, जल चढ़ाए जाथा, जहाँ भी जा, आप मन के सबो मनोकामना ला पूर्ण करे महादेव ह। यही मोर डहर ले शुभकामना हवे। अउ आज ले मोर नया साल शुरू होवत हे। सब झी के नया साल तो 1 जनवरी ले शुरू होथे, काबर कि आज मोर जन्मदिन आय। तो संगवारी हो, अउ काखर काखर जन्मदिन ए आज, मतलब 10 जुलाई के, कमेंट म जरूर बतइहा। अउ का बोलथे, पिछले साल, मतलब, हाँ, मतलब जेन गुजरिस तेन साल ह तो मोर बर थोड़ा 50-50, मतलब आधा बढ़िया रहिस हे, आधा खराब रहिस हे। लेकिन आप मन के मया दुलार के चलते अभी भी मतलब बढ़िया हव। त आशीर्वाद दइहा संगवारी हो, अउ वैसने मया दुलार बनाए रखिहा, जेन म मतलब आने वाले साल ह मोर बढ़िया रहे। त कमेंट म जरूर बतइहा आप मन के जन्मदिन ला, जेन म मैं हूँ आप मन के लिए भगवान ला दुआ कर सकूँ आप मन के जन्मदिन बर। देख सकत ह संगवारी हो, ए दे हमर बछवा, एखर पूरा शरीर म फोड़ा हो गे रहिस हे, बड़े-बड़े, मतलब जेन ला हमन गांव के भाषा म माता बोलथन। आदमी म होथे अउ जानवर म भी होथे। त हमर बछवा म हो गे रहिस हे, तहाँ सुबह, फिर शाम के, फिर सुबह, तीन टाइम जेन वैद्यराज रथे, बैगा बोलथन, एखर जानकार रथे, तेन मन ला मतलब एक पौवा, लगभग एक अधिया किन दारू ला रहेन अउ नीम के डारा, ओखर पान, तेन म झारिन बेचारा मन त, हाँ, ओखर बाद दू सुई लगवाएन डॉक्टर जहाँ, त एदे बढ़िया मुरझावत हे। त आप मन के गांव साइड इसने गरुआ बइला मन ल माता होथे कि नहीं, अउ होथे त का उपाय करथा ठीक होए के? एहू बइला ल थोड़ा बहुत हो रहिस हे, तेखर ह ठीक हो गइस हे। देख सकत पूरा कमजोर हो गे हवे एखरे चलते बइला ह। अउ एदे भांचा मन अभी लइन हे धोवन बछवा मन बर, त बढ़िया पियत हवे। जइसे भात साग खाबो त धोथन बर्तन ला, थारी लोटा ला, त एक घमेला म डाल देथन, त एदे बढ़िया पी डालत हे। कोंढ़ा भी डालथन बिहना टाइम, दुनों दुनों टाइम नहीं सकाय ओकरे नाम लेके बिहना टाइम देथन कोंढ़ा ला। अगर दुनों टाइम देबो त जल्दी सिरा जाही, अउ हमला खरीद के देहे ला पड़ जाही कोंढ़ा बइला मन ला। ए दे हमर बोकरा मन बेरा बुड़त हवे, बेरा तो अभी नहीं बुड़े हवे, अभी बने बेरा हवे, देख सकत हवे, दे बादर म लुका हवे बेरा ह, त आवत हे घर डहर। तुंहर गांव ती इसने छेरिया हवे कि नहीं? त आज हमर गांव डहर पानी नहीं गिरे हवे, आप मन के गांव तरफ गिरिस कि नहीं?